Assam Baksa along inut Binita Boro abangpi dumper truck driver pensi hem rit kachelang-i. Monit akai along ke kachepaduk pensi cholongji. Sonsi Assam Baksa along inut Binita Boro abangpi dumper truck driver pensi hem rit kachelang-i. Alangli arnivang ta kilometer 10, 15 an ajak hem konglong chovekdun pen lakhpati nangmanlo. Lasonsi alangli social media chetai along kachethanpon ateng ke neli aphrang ke hem konglong kalisi cycle anta vek thekthe pusi chethanpon. Lasi ilitum Karbi akhei Karbi Anglong arat ilitum ta kecharlidun akenangsot. News Report, Public TV, Karbi Anglong. बबेनिफ्राय बबेसिम सालायो? आं, जोङो मुवा बेसादखौ ल'डिं खालामो जों दैमा, दिरुं दैमा, जों फाग्ला दैमायाव गेजेर गेजेर एसे गामि भिथोरफोरावबो जायो खायसे बुस्थुफोरा। होमबा नलबारि, जों टिहु सिहु ओरै लां थाङो। इयुनाव आरो मा मा गारि बायबावनानै सालायनायनि नोंथाङा सिमां दंबावो? दा बर्तमान जिथुके दामफारा EMI सोलिबाय दोङो। EMI आ जोबथो, जोबबा गंसे लाबावनो सानदो। ओमफ्राय आरो थारमाने आरो इदि न'आव दामफार गंनै गंथाम थाबा एसे माने JCB गैयाबा उसुबिदा जायो आरो। नायनि इसोरा होनायजों जोंनि नाजानायजों जायो ना जाया। बेनिफ्राय दामफारनि अनगायैबो नोंथाङा इयुनाव JCB, CCB, L&T, CL&T सालायनायनि मिजिं दं नामा? आङो सालायनाया दोङो, खिन्थु माने मालायनि गारिखौ इदि डाइरेक्ट सालायनो हायाना। गाव जेब्ला लागोन, होमबा सोलोंगोन आं। मालायना एसे रिक्सि जायोथ'।